जो बनावा कढ़ाई में भौजी जब तू अपन जोबन काटिए देबू तो कढ़ाई में धरबू काहे एके लागले पीस पीस की भूज दीह खाए में बहुत मजा आई रखबू काहे। ओहो तो का हाल में भाई लोग आई होप कि बढ़िया हो बोलो। तो भाई लोग आज के वीडियो में बहुत कुछ होके वाला बा तो वीडियो शुरू से लास्ट ले देखिए लोग काहे कि वीडियो में बहुत मजा आवे वाला बा। तो वीडियो भगा के देखबो लोग तो थोड़ा भी मजा ना आई। तो भाई हम यह कहें कि वीडियो लास्ट ले देखिए लोग। तो भाई लोग वीडियो देखे तो पहले हेडफोन जरूर लगा के भैया जी जब तू जनरेटर का हंडिलिया हुर के तूर देबा तो इहो बता दो कि आगे हुरबा कि पाछे तुम्हारा ई पता नहीं खे कि जनरेटर का हंडिल लोहा के होखेला उहो टेढ़ होखेला तो ऊ कैसे हुरबा एकरा से बढ़िया है कि मार के फाड़ दे आ एहू में मरबे करी या हुर के तूर देबा तो मरबे करी। अरे कौन भौंक रहा है ये सारी जब तू जानत बाड़ कि महीना उठल बा तब का आगे पीछे कइले बाड़ आ तोहरा ई पता नहीं के बुढ़छुछुनर साली कि महीना उठल बा कि महीना आवेला जा सर महीना का तो उठल बा महीना आवेला आ जब ओकर महीना आइल बा तो टिकावत का बड़ी पेल दे 9 महीना के छुट्टी कुछ भी अच्छा तो तू नाचे आइल बाड़ू काहे कि तू बाड़ू दुख मुखिया जी तो ठीक है कहत रे कि एक बार चल चलो ऊख में एके बेर में तो सब लाड़े पे छेड़ दे तू चढ़ के हम चला खटिया टूट गइल हो राते चढ़ के हम चले खटिया टूट गइल हो त ए भौजी ओकरा के हुमचावल ना कहल जाला ओकरा के पेला पेली कहल जाला। जब हुमचा के पेलल जाई तो खटिया का पलंग भी टूट जाई ऊ तो भला खटिया रहे कि टूट गई। ऐसे करबो त सोच कहिले भले ही कमजोरी हो। अच्छा तो उ रोज रोज पेली तो ओकरा कमजोरी धली त ए भौजी अपन दूधवा पियावत रहियो कमजोरी ना धरी। ए भौजी हम तो कहेम कि कबो कबो गणियो चटावत रहियो कि एनर्जी साफ बनल रही। भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया ये मतलब कैसन तोहर ही कायदा बा खटिया के तुरल का फायदा बा। कायदा के कौन बात बा खटिया टूट गई तो तोहरे नु फायदा बा। एकरा बाद नीचे सुता के अनलिमिटेड पेलत रही खूब पेलवाई हो। चोलिया से तोड़ो तोड़ो चुआ तो सीना ते हो नहीं मजा राजा भाड़ा तू कमीना। अच्छा तो तोहरा चोली से पसेना चुअता अरे तोहार बहिन जो तो भौजी इहवा हमने के ठंडा से गांड फाटल बा आ तोहरा चोली से पसेना चुअता तो एगो काम कर भौजी खोल के फेंक दो पसेना ना चुई घूमत रहो घर काटी के धो दे में फोटो जो बनावा कढ़ाई में तो ए भौजी जब तू अपन जोबन काटिए देबू तो कढ़ाई में धरबू काहे एके लागले पीस पीस की भूज दीह खाए में बहुत मजा आई रखबू काहे। डरो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में। पलंग पयोलो राजा जी कहरे दिन भर में 4 बेर लागे चढ़े। अब पलंग पर अलंग कहली ना जब दिन भर में 4 हाली पेली तो अलंग तो कहरबे करी नु। मोर धनम के जुराइल ना जिया अरे पूछो ना कैसन तोहार जियारा बाकी दिन भर में 4 हाली पेलला से भी तोहार जियारा नहीं खे जुड़ा। ए भौजी एगो काम कर घोड़ा से पेलवा लो तोहार जियारे जुड़ा। मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। ए भौजी चुमा लेवे में तोहार नथुनी ना टूटल हुई तू झूठ बोलता रू तोहनी के दुनू जाने पेला पेली कइले बा लोगी तबे तोहार नथुनी टूटल बा। तोहरा झूठ बोलला से थोड़ी होई ई सब कोई के पता बा कि बिना पेलले नथुनी तोहार ना टूटल हुई। ए भाई लोग तू ही बताओ लो कि टंगड़ी उठा के कौन चुमा लेहल जाता। ई भौजी कितना झूठ बोलत रहलक। झूठ बोल रही है तू मैं कोई झूठ नहीं कह रही। झूठ बोल रही है तू झूठ बोल रही है। तो भाई लोग आज के वीडियो यहीं समाप्त भइल। तो भाई लोग अगर चैनलों पे नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लो लोग यार।
भाई के चैनल बा गर्दा उड़ाता लोग गर्दा, थोड़ा लाइक भी मार दे लोग, वीडियो अच्छा लगा तो फिर हमने मिलने छोट वीडियो में नेक्स्ट वीडियो में, तब तक ले बाय।